घरे आवेले तो माई बहन ये देखे लो कि बबुआ के का हमार मिलल है ससुराल से। कितना आदमी के नाम मिलेला तो माई बहन लोग आपस में सुनावे लो लड़की लड़की पक्ष वाला के। तो देखी यही में बा कि समधिन गरियावतरी कि जी के शेरवानिया पहन के अब बाबू हमारे आइले हो आ काहे के समधिनिया खेलड़ी आ काहे के समधिनिया खेलड़ी लूरना सीखवली हो काहे के समधिनिया खेलड़ी मवली हो काहे के समधिनिया खेलड़ी के शेरवानिया पहन के के शेरवानिया पहन के बाबू हमारे आइले हो काहे के समधिनिया खेलड़ी काहे के समधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खेलड़ी। अब देखिए जब सब गलती होला तो लास्ट में पतोहे पर सब हार जाला। तो सास कहत रही बेटी जाना